अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मत करी चुपे घरवा से आई कैले बानी वादा जमन आज हम पुराई हो फोन मत करी चुपे घरवा से आई कैले बानी वादा जमन आज हम पुराई टली जाई लहरिया मिली जुली लूटली जाई लहरिया ओढ़ी के ओढ़निया ओई होए जा ओढ़ी के ओढ़निया ओई होए जा तुहरा से मिले खातिर मन पागल आइल बा बड़ा दिन के बाद ऐसन मौका भेटाइल बा हो तुहरा से मिले खातिर मन पागल आइल बा बड़ा दिन के बाद ऐसन मौका भेटाइल बा ओठ में लगा के
हेरी लाल के निक लागत नइखे खाना।